ते सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। भाबी, भेशवी, देशवी, रागड़ा, मीरपुर जम्मुआ ते नूरपुर कांगड़ा, सोए दी ब्हार, बसोए दा भांगड़ा, दब्बियै ढोल बजाई जायां, मेरा डोगरा देश जगाई जायां। दोस्तो, अज्ज डोगरा देश जगाने वास्तै में इक विश्व विख्यात जेह्ड़ा पुल ऐ, ओह्दे पर खड़ोइयै अज्ज उस इलाके दी संस्कृति थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने वास्तै उस ग्रां च पुज्जे दा। उस ग्रां दा नांऽ ऐ कौड़ी। कौड़ी ग्रां तुस एह् पुल दिक्खियै ते पहचानी होगे, एह् रियासी जिले दे अंतर्गत औने आह्ला ओह् इलाका जित्थै साढ़ा विश्व स्तर दे उप्पर बने दा एह् पुल जेह्ड़ा चनाब नदी दे उप्पर रेलवे दा ट्रैक, उस ट्रैक पर अज्ज में कल्ला चला करना। औने आह्ला वक्त औना, इत्थै ट्रेन जिसलै चलग, छुक छुक करदे केईं लक्खां यात्रुएं गी कश्मीर तगर पजाने दा प्रयास होना। ते अज्ज खास करियै अस संस्कृति, सभ्यता, भाशा ते इतिहास सांझा करन लगे आं ग्रां कौड़ी दा। ते आओ फिर ग्रां कौड़ी दी संस्कृति, सभ्यता, भाशा ते इतिहास थुआढ़े तगर सांझा करने दा प्रयास करचै। सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। ग्रां दे लोकें दी ऐ मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। ग्रां दे लोकें दी ऐ मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल। दोस्तो, सूबा जम्मू कश्मीर दे मन दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् केंद्र सरकार ने बड़ी देर पैह्ले सुनी लेई ही कि उं'दे मनै च केह् हा, इत्थै विकास चाहिदा, साढ़े कोल बी जेह्ड़ी रेल गड्डियां दौड़दे पुज्जनी चाहिदियां कश्मीरा तक। अज्ज अस जिस पुल दे उप्पर खड़ोते दे तुस दिक्खा करदे ओ, एह् ड्रीम प्रोजेक्ट हा साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी हुंदा। ते अज्ज इत्थूं दे लोक जेह्ड़े न, खास करियै जिला रियासी दे जिन्ने बी लोक न, जिन्ने बी पदाधिकारी न जां ग्रामीण न, ओह् इस पुल पर बेहियै प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी हुंदा जेह्ड़ा टैलीकास्ट होआ करदा, ब्राडकास्ट होआ करदा, इस पुल दे उप्पर बेहियै सारे ओह् सुना करदे न। एह् बी इक हिस्सा हा विकास दी रफ्तार दे बिच लोकें दी गल्ल थुआढ़े तगर पजाने वास्तै। ते अज्ज असें बी प्रयास कीता, साढ़े चैनल दा प्रयास बी ऐ कि अज्ज मन दी बात दे उप्पर गै अस जेह्ड़ा एह् अपना एपिसोड कौड़ी इलाका जेह्ड़ा ऐ, इक पक्खी बक्कल ग्रां, दूई पक्खी कौड़ी, एह् कौड़ी दे उप्पर जेह्ड़ा ब्रिज जुड़ेआ, ओह्दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। हर एपिसोड अपने आप में खास रहा। हर बार देश के कोने कोने से लोग जुड़े, हर आयु वर्ग के लोग जुड़े। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ की बात हो, आजादी का अमृत महोत्सव हो या फिर अमृत सरोवर की बात, मन की बात जिस विषय से जुड़ा, वो जन आंदोलन बन गया। उनकी इस बात ने मुझे हमेशा प्रेरणा दी है। मन की बात दूसरों के गुणों से सीखने का बहुत बड़ा माध्यम बन गई है। मेरे प्यारे देशवासियों, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। ग्रां दे लोकें दी ऐ मिठड़ी जबान। डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल लग्गै पुरखें दी थां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, साढ़े डोगरी दा इक खुआन ऐ, "मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा, डोगरा ओह् कैह्दा जेह्ड़ा डोगरी निं बोलदा।" सचमुच डोगरा अज्ज डोगरी बोलने कोला शर्मा करदा, पर साढ़े प्हाड़ी क्षेत्र दे लोक जेह्ड़े न, अस दिक्खा करने अज्ज जिला रियासी दा ओह् इलाका, जिस इलाके दी अज्ज विश्व स्तर दा पर पहचान मिली दी ऐ, ओह् ऐ साढ़ा जेह्ड़ा अपना बक्कल ते कौड़ी पुल। अज्ज कौड़ी जेह्ड़ा ग्रां ऐ, ओह्दे बिच साढ़े मना दी गल्ल तुस आखेआ ना, भई पैह्ले मना दे बुआल जेह्ड़ा माऊ ने निं खोलदा। मना दे बुआल भामें नेईं खु'ल्ला करदे होंदे, पर अज्ज मन की बात दे राहें साढ़े प्रधानमंत्री मोदी होरें इ'नें लोकें गी अपने मना दी गल्ल सनाई। और इं'दे मना दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् अस अपने इस कार्यक्रम दे राहें थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। साढ़े कोल किश एह् जेह्ड़े लोक बैठे दे न, एह् अपनी संस्कृति दे कुछ गीत गाङन, उं'दे बाद च इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करगे। उद्धरा दा साढ़े जिला प्रभारी बी लोक आए दे न, मते सारे नेतागण बैठे दे न, ओह् बी इं'दी संस्कृति जेह्ड़ी सुनन लगे न। ते अज्ज दा अंक जेह्ड़ा दोस्तो, खास करियै अज्ज दा जेह्ड़ा एह् कड़ी ऐ, में विशेष तौर पर 100वें एपिसोड पर जेह्ड़े साढ़े प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी ने अज्ज ओह् इत्थै टैलीकास्ट होई ऐ, कन्नै ब्राडकास्ट बी होई ऐ, ओह्दे राहें गै एह् जेह्ड़ी विश्व प्रसिद्ध जेह्ड़ा पुल बनेआ साढ़ा एशिया दा सब तों उच्चा, उस्सै दे इक कोने पर कौड़ी दे उप्पर एह् संस्कृति थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने। तो पैह्ले सुनने आं एह् साढ़े जेह्ड़े लोक न, इं'दे गीत। चौधरी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा निजामुद्दीन नांऽ ऐ। निजामुद्दीन जी, किन्नी बरेस ऐ? उम्र किन्नी? मेरी उम्र 75 साल ऐ। 75 साल? जी, जी। थुआढ़ी उम्र दे ते 75 साल गै साढ़े आजादी दा अमृत महोत्सव चला करदा ऐ। जी, जी। इस मौके दे उप्पर अज्ज इस पुल दे उप्पर बेहियै जेह्ड़ी अस मन दी गल्ल सुना करने आं, ते तुस अपने मन दे राहें कोई गीत सनाओ साढ़े चैनल दे दर्शकें लेई। के सीन सोनेमर्ग सुनो मैदान दिसे, नाले दिसे ऊंचा पहाड़ अड़ेआ। भेड बकरी को नाम निशान नी रहे, घोड़ा डंगर दिसे बेशुमार अड़ेआ। अग्गे लंघे लच्छा पथरी ढोक आइए रे, गुज्जर बकरवाल दिसे बेशुमार अड़ेआ। रन उन्हां ही करी रे कारोबार सारो, जना उन्हां गा खिदमतदार अड़ेआ। सुबह उठ रे निजामुद्दीन चौधरी नमाज पढ़िए, रस्ता अपना लेइए रे संभाल अड़ेआ। बिल्कुल, एह् ते होआ। हून इक कोई माहिया बड़ा सोह्ना जेहा थुआढ़े संस्कृति दा हिस्सा, कोई गीत। अखे माइये माइये खीर खिलाइए, दुद्ध पिलाइए मांझा, वक्त पिया नू कौन पछाणे, मैं परदेसी रांझा। बेद बोल के। गा के। अखे तेओ तस्बीह गुमी रे सोहने बीर वाली, किसे हुन मसले थी चाहियो सी। यादे दीगर वेले, यादे पेशी वेले, किसे नेक बंदे हत्थ आइयो सी। ओ सदके जावां रे उस देश अंदर, जिस देश दी तस्बीह बनाई होसी। अगर दिलचस्पी नाल हम जनाब, सारा मेरी एक गल सुनियो, मेरा दिल बहुत ही साफ है। अगर मेरी गल सुनेगा तुम, बेरोजगारां नू रोजगार देइयो। और इंशाअल्लाह रहमान, अल्लाह का फजल के नाल, अल्लाह का हुक्म के नाल, म्हारी हम जिस पार्टी में रहांगा, वह पार्टी नाकाम नहीं हुई कभी भी, वह कामयाब ही रही है। यह गल तुमने सही तरीका के नाल याद रखनी। अखे जाल जो खीर होइयां तेरे जुर्म कारण, दफा इस कानून का दस बीबा। मुंशी कह रे जा जरूर मैनू, मैं तां फस गई आं अपना कर्मां थी। जैसा कर्म करो ना ऐसा भरो। म्हारा कर्म इंशाअल्लाह रहमान। ओ सड़कां दे टुरदां दा, सड़कां दे टुरदां दा, ओए कदे दिल खुशियां करे, कदे गमां बिच डुब जांदा, कदे गमां बिच डुब जांदा। ओए कदे दिल खुशियां करे, कदे गमां बिच डुब जांदा, कदे गमां बिच डुब जांदा। ओ दो पत्तरे अनारां दे, दो पत्तरे अनारां दे, ओए साडी गली लंघ बालो, तप टुटन बुखारां दे, तप टुटन बीमारां दे। ओए साडी गली लंघ बालो, ओ तप टुटन बीमारां दे, तप टुटन बीमारां दे। ओ सड़कां दे रोड़ बट्टेआ, सड़कां दे रोड़ बट्टेआ, ओ कदे दिल खुशियां करे, कदे गमां विच डुब जांदा, कदे गमां विच डुब जांदा। आ माया, काला कोट स्या माया, ओए नंगे भुक्खे दोए रैसां, परादेस ना जा माया, परादेस ना जा माया। ओए नंगा भुक्खा दोए रांगा, परदेस ना जा माया, परदेस ना जा माया। दोस्तो, खास करियै अज्ज एह् प्हाड़ी संस्कृति जेह्ड़ी अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं। गोजरी दे बिच गाने आह्ले न, कुछ माहिया गा करदे न, कुछ गुनगुना करदे, किश गल्लां सानूं समझ आवा दियां, किश शायद थुआनूं बी समझ आवा करदियां होनियां। नौजवान इक बैठे दा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ तालब हुसैन ऐ। तालब जी, इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, खास करियै थुआढ़ी जेह्ड़ी कम्युनिटी ऐ, पैह्ले एह्दे बिच शिक्षा दा स्तर एड्डा बड़ा छोटा रौंह्दा हा, लोक ज़्यादातर अपना भेड पालन दा जां पशु पालन दा कार्यक्रम करदे हे ते अग्गें बधदे नेईं हे। अज्ज पढ़ाई दे लैवल दे बिच मेरे ख्याल च स्कूल कन्नै कन्नै चलदे न। किन्ना स्तर तुस दिक्खा दे शिक्षा दा जेह्ड़ा उप्पर चुकोआ? सर, में तुसेंगी एह् चीज़ दस्सना चाह्न्नां, पढ़ाई च काफ़ी फर्क पेआ ऐ। साढ़े लोक जेह्ड़े इक जगह रौंह्दे निं हे। हून केह् करदे कि माल मवेशी लेइयै कश्मीर दे जंदे लोक, लेकिन ओह् केह् करदे कि अगर इक फैमिली ऐ ते इक फैमिली च दो बंदे न, अगर ओह्दे दो पुत्तर न, उ'नें केह् करना कि डैडी जेह्ड़ा ओह् कश्मीर चली जाना, पुत्तर इक दा डेरा जेह्ड़ा ऐ ओह् इत्थै जमीन च बी रौह्ना। अगर ओह्दी अपनी जमीन निं ते कुसै कोल ही रौह्ग ओह्, लेकिन ओह् इत्थै रौह्ने दा व्यवसाय उ'नें बनाए दा तां कि बच्चे स्कूल जाई सकन। दूई गल्ल रेही कि साढ़े इस एरिये च मोबाइल स्कूल कोई नेईं ऐ जेह्ड़ा कन्नै जाने आह्ला ऐ। जी। इस एरिये पर च सरकार ने कोशिश कीती दी मोबाइल? इस एरिये च कोई नेईं ऐ। असें बी बड़ी कोशिश कीती, बड़ी लड़ाई कीती कि साढ़े इद्धर जेह्ड़ा मोबाइल स्कूल होना चाहिदा, गुज्जर हॉस्टल होना चाहिदा। साढ़े इस तसील अरनास दे बिच, तसील थुरू ऐ जेह्ड़ी, तसील ठाकराकोट ऐ जेह्ड़ा, एह् साढ़ा बड़ा फार फ्लंग एरिया ऐ, लेकिन एह्दे च मोबाइल स्कूल कोई निं, गुज्जर हॉस्टल कोई निं। इक खास करियै पशु पालन कन्नै ज़्यादा व्यवसाय जेह्ड़ा जुड़े दा ऐ, खास करियै भिड्ड पालन जां बक्करी दा जेह्ड़ा ओह् ज़्यादा व्यवसाय करदे न। भिड्ड पालन दे बिच क्या सरकार दियां जेह्ड़ियां स्कीमां होंदियां न, अज्ज सब्सिडीज बी देआ करदी ऐ गौरमैंट, अगर कोई 25 भिड्डें दा झुंड लै दा होऐ ते ओह्दे बिच किन्ना पता निं पैसा दिंदी गौरमैंट, क्या ऐसा थुआढ़े तगर बी कोई प्रचार करदी ऐ गौरमैंट? सर, थ्होंदे लेकिन बड़े घट्ट। पर सरकार जां अफसरगण ते आखदे न, पर लोकें गी बलांदे न अपने कोल जां आपूं बी चली औंदे न। कोई किश लोक आपूं इंटरस्ट निं होंदे, क्या स्कीम दी जानकारी निं होंदी जां केह्? नेईं, में अपनी पंचायत दी अगर गल्ल करां ते असें दो चार कैस इद्धर दोआए लोकें गी, लेकिन बड़ा घट्ट ऐ, उन्ना ज़्यादा निं ऐ जिन्ना होना चाहिदा, उन्ना निं ऐ। इक चीज़ होर खास करियै अगर गल्ल कीती जा, मिक्स कल्चर ऐ थुआढ़ा, हिंदू ते मुस्लिम किट्ठा रौंह्दा ऐ। किट्ठा। साढ़ा गुआंढी मुल्ख ऐ, कोशिश करदा ऐ कि साढ़ा जेह्ड़ा मुस्लिम ऐ ओह् सुरक्षित नेईं ऐ हिंदुस्तान दे बिच, उ'नेंगी केह् जवाब देना चांह्दे? सर, उं'दा मेरे कोल एह् जवाब ऐ कि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी ये गुलिस्तां हमारा। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे कि साढ़ा गुआंढी प्रदेश ऐ, ओह् टुक्क पटुक्की करदा रौंह्दा और हमेशा उस टुक्क पटुक्की दा जवाब उसी ओह्दे घर गै मिलदा ऐ। अज्ज पाकिस्तान दे बिच अंदर दे केह् हालत होई गेदे न, ओह् ते सारा विश्व जानदा ऐ, पर साढ़ा जेह्ड़ा प्रदेश दा जां साढ़े देश दा मुस्लिम ऐ, ओह् सचमुच आखदा कि हिंदुस्तान साढ़ा दिल दे बिच बसदा ते अस ओह्दे दिल दे बिच ऐ। इस संस्कृति सांझा करा करने आं दोस्तो। हून होर कुसै कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। ते होर बी हून डोगरे बी कुछ त्यार होआ करदे न कुछ गीत गुनगुनाने बास्तै। प्हाड़ी जां गोजरी थुआढ़े कन्नै गुनगुनाए न, हून किश डोगरी गीत बी साढ़े माह्नू जेह्ड़े त्यार करा दे न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा भूरी सिंह नांऽ ऐ। भूरी सिंह जी, खास करियै साढ़े प्हाड़ी क्षेत्र दे जेह्ड़े डोगरे न, उं'दे अंदर बड़ी सारी प्रतिभा जेह्ड़ी होंदी, छुपी दी होंदी गाने आह्ली। ओह् साढ़े गीतड़ू, ओह् भाखां, ओह् बारां अज्ज लुप्त होआ करदियां, पर क्या इ'नेंगी जींदा रक्खने बास्तै प्रयास करदे रौह्ना चाहिदा? हां, जरूरी ऐ। ते कोई सोह्नी जेही गीतड़ू जां बाख जां भाख? ओ कुत्थै ने बलदी बिजली ओए, ओ कुत्थै ने बलदा ओ केसो प्यारे, ओ कुत्थै ने बलदी बिजली ओए, कुत्थै ने बलदे केसो प्यारे। ओ कुत्थै ने बलदी बिजली ओए, ओ कुत्थै ने बलदा केसो प्यारे। ओ कुत्थै ने बलदी बिजली ओए, कुत्थै ने बलदा केसो प्यारे। ओ ख'ल्ल पजबदा बिजली ओए, ओ प्हाड़ें बिच बलदा केसो प्यारे। ख'ल्ल पजबदी बिजली ओए, प्हाड़ें बलदा केसो प्यारे। ओ ख'ल्ल पजबदा बिजली ओए, ओ प्हाड़ें दा बलदा केसो प्यारे। ख'ल्ल पजबदी बिजली ओए, प्हाड़ें दा बलदा केसो प्यारे। ओ केह्ड़े ने जाना नौकरी ओए, ओ केह्ड़े ने रौह्ना बकारो प्यारे। नौकरी ओए, केह्ड़े ने रौह्ना करो प्यारे। दूआ जे जाना तू नौकरी ओए, ओ देइयै जा हत्थै दी छाबू प्यारे। तू जाना नौकरी ओए, दे जा हत्थै दी ओ छाबू प्यारे। दूआ जे जाना तू नौकरी ओए, ओ देइयै जा हत्थै दी छाबू प्यारे। तू जाना नौकरी ओए, दे जा हत्थै दी ओ छाबू प्यारे। रोको छाबू बल्ले, उत्ते रो समझ करो प्यारे। बड़ा खूबसूरत दोस्तो, खास करियै एह् जेह्ड़ी भाख शैली ऐ साढ़ी, एह् बड़ी सारी लुप्त होआ करदी ऐ। इ'नें भाखें राहें मता किश जिक्र कीता, जि'यां घरा दे दो बच्चे न कुसै दे, ओह् आखदे, "भी कु'न्नै जाना नौकरी ते कु'न्नै रौह्ना घर भाई?" ते नौकरी आह्लें ते अज्जकल मते आखदे, "भाई, असें नौकरी गै जाना, घर कोई रौह्ना निं चांह्दा। घर रौह्ना होऐ ते बड्डें दी सेवा करने पौंदी।" पर आखदे न, जेह्ड़ा बड्डें दी सेवा करदा, मेवा उ'नेंगी थ्होंदा भाई। नौकरी आह्लें गी नगदी आह्ला ते घर आह्लें गी आशीर्वाद मां-प्यो दा थ्होंदा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, मन।